भैले नि आए आगन मडली कुडली राखन ए औसीको बारो गति हारो भैलो यो बिग्रो है बिग्रो है ल भयो भैले नि आए आगन बडली कुडली राखन ए औसीको बारो गति हारो भैलो बडली कुडली राखेर मोमबत्ती दियो गालेर ए सयपत्री फुल सजाऊ भैलो ए श्रीमती फुल राखेर दक्षिणा चढाउनु ए लक्ष्मी देवी भित्रिने छिन् भैलो आहे भैले मन आहे भनेर भयो धाइ भैले नि आहे लक्ष्मी दिनमा भैले नि आहे लक्ष्मीको पूजा भैले नि आहे भित्र आयो भैले नि आहे भसुरको आँगन भैले नि आहे टेकीमा ल्यायो भैले नि आहे 32 कुण्डे भैले नि आहे लक्ष्मी साथै भैले नि आहे मानीमा ल्यायो भैले नि आहे हामी त्यसै भैले नि आहे हामी आकाश भैले नि आहे हैनौ प्रभु भैले नि आहे 32 कुलको भैले नि आहे पली महाराजको भैले नि आहे हुकुम गरेर भैले नि आहे टेकीमा आयो भैले नि आहे हजुरको आँगन भैले नि आहे हजुरको आँगन भैले नि आहे नगर्नु होला भैले नि आहे भुल्नु होला भैले नि आहे यसैमा घरको भैले नि आहे घरपट्टि बाबै भैले नि आहे घरपट्टि आमै भैले नि आहे भाग्यशाली भैले नि आहे सिरैदेखि भैले नि आहे पाउसम्म भैले नि आहे लक्ष्मी बास भैले नि आहे गरेको घरमा भैले नि आहे आइपुग्यौँ हामी भैले नि आहे राम्ररी भन भैले नि आहे अझै खरो भन भैले